जी, आप कित चाले सवेरे पहले? अरे, एक अर्जेंट फोन आ गया, काम अटक रहा किसे का, तो मन्ने जाणा पड़ेगा जरूरी। फिर ना किमे खाया पिया, ना चा पाणी पी? ओहो, चा पाणी खातर मैं आड़े बैठा रहूं के? मेरे धोरे बहुत घणा काम है, एक बड़ी डील हो रही है, जमीन का सौदा अटक रहा है, वो करवा के आणा है। जी, आप भी दूसरां का काम की भड़क लिए जाओ हो, खुद का काम हो तो भी देख्या जावे। ओहो, दूसरां का काम कित सै? अपणा भी फायदा है इसमें। मैं कोई सौदा करवाऊँ किसे का जमीन जायदाद का, तो मेरा भी तो परसेंटेज बणा है उसमें। सच्ची? करोड़ां का सौदा है, फिर तो अपणे घणे रुपये बणेंगे। तो मैं और के कहूँ हूँ, इब 1.5-2 करोड़ की डील है आज, इसमें 1.5-2 लाख रुपये मेरे हैं। बता, नुकसान सै के अपणे के में? ठीक है, पर चा पाणी तो पी जाता। अरे उड़े पी ल्यूँगा, आगला करवावैगा नाश्ता पाणी, तू क्यों भड़क ले रही है? मैं जाऊँ हूँ, लेट होण लाग रहा हूँ। ठीक सै तो। हाँ बेटी। हाँ माँ। कित गया है बटेऊ? माँ, उनने कोई काम याद आ गया, कोई जमीन जमीन का काम था। अच्छा, देख ले, इस बटेऊ ने तो 1 मिनट की फुर्सत कोनी। मेरे तो नुए समझ में ना आवे अक इतना सारा काम एकला जणा कुकर संभाले है। माँ, काम तो ये सदा ते नू ही करे है, इन्हें खाली बैठण की आदत कोन्या, नू ही लागे रहे काम के। ये सही सै बेटी, काम सै जड़े करम सै, आदमी काम का प्यारा होया करे, चाम का थोड़ी प्यारा होया करे। और के माँ, जे आज आला काम बण गया ना, तो लाखां का फायदा हो जाएगा। ले, इसा बात ने कौन पूछे? तू न्यू कर, थोड़ा बहुत काम करवा दे, मैं खेत में जाके आऊँ हूँ, तेरा बाबू जा रहा सै, वा सरसम का तूड़ा है ना, ठाया कोनी उनने। ठीक सै माँ, हो आओ आप। और के। अरे के बात है, आज का तेरा चमक चांदनी हो रही है? मैं तो किते नी चमक चांदनी हो रही, मैं तो रोज की ढाल ए हूँ। रोज की ढाल कोनी, जब तो कही है मन्ने, आज तो किमी घणी सुथरी लाग रही है तू। सुबेर सुबेर मजाक शुरू हो गए। अच्छा नू बताओ, आज दुकान पर नहीं गए आप? इतनी वार हो रही। अरे दुकान पे भी इतना काम कोनी, क्यों लावणी का सीजन चल रहा है, तो नू था आराम ते चल्या जाऊंगा। ठीक सै, तो फिर नू करियो, आज तो गर्मा गर्म रोटी खाए जाइयो, ले जाण की टाल कर दियो। हाँ ठीक सै, तो बना दी फिर रोटी। ना, इबे तो चाय बनाण लाग रही हूँ, पहला चाय पी लियो, फिर रोटी बना दूंगी। ठीक सै, बना दे तो। ठीक सै। कितना घास पाड़ दिया, जिब्बे जाम आवे सै। मैं सोचा थे तमाखू के पेडे हो जाएंगे ये। कोई आ जा बूढ़ा बडेरा तो तमाखू। के कर रही है? किमे ना स्याणा, यो घास पाड़या था तमाखू में, किमे हो जा तो पेडे। ठीक करया, यो भी तने पाड़ ले जो बच रहा हड़ंगा ते। देखिए, पूरे किल्ले में प्याज के बढ़िया हुई सै। अरे इसमें बेरा ना क्यूकर यो खापरा रह गया। चलो, आड़ा होके जोगा तमाखू हो जाएगा। सही कहो है स्याणा, माले करे ना वो अच्छा खातर करे। इब इतनी खापरी में ना तो कोई सूना डांगर बड़े, चौगरदे प्याज हो गए, अर कोई आया बटेऊ ने हुक्का भरना तमाखू हो जाएगा। एक बात बता, जै कोई बटेऊ नहीं आया तो मैं हुक्का ही ना पीऊं? अरे बावली, न्यू देख, हर साल कितना तमाखू ल्यावां हम मोल। इब के ये ला दिए तो घर का हो जाएगा, बहुत बचत होगी। हाँ, तो मैं भी न्यू कहूँ सूं, यो पीण में ही जागा, थम पी लियो चाहे बटेऊ पी लियो। अर मैं तो न्यू कहूँ, हरकत करे जा सै, आई साल एक क्यारी में तमाखू ला ले ना, घर के तमाखू बरगी होड़ कोनी। सरसम वाली पदाड़ी ठा ली के, न्यू गया था। ठा ली और इब ताई छोड़न थे वे पदाड़ी ने, ले गए। अच्छा, न्यू बता, जनक जा लिया के काम पे? ना, जनक तो घरे था इब लग तो। अच्छा, लेट हो रहा है आज ते। और वो बटेऊ? बटेऊ तो न्यू कह के लिकड़या था, कोई जमीन जमान का कोई सौदा करना सै, चल्या गया था। जनक न्यू कह था, अक माँ थोड़ा काम सै दुकान पे, तो वार ही जाऊंगा नहा धो के न। सुथरा काम लाग रहा है छोरा भी, 5-7 किल्ले सै या पांडा माल लिया अपना। अरे एक बात बताऊं, छोरा तो म्हारा सादा ही सै, इतना समझदार कोन्या। यो जा हमने बटेऊ का सहारा ना हो ना, तो न्यू समझ ले, अक लोग म्हारे सवाद ले। यो तो बटेऊ संभाल रहा है सब क्यों। एक बात तो सै स्याणा, सब चीज कर्म्या की मिले है। बटेऊ कोनी, हमने तो बेटा मिल रहा सै, किमे भी काम हो, हमने पूछे बिना किमे करदा ही कोनी नी। देख। अरे, पता के है, मिलना रहा। बटेऊ बेटा होए सै, बेटी दे के बेटा लिया जा सै। सारे तो कोनी समझे इस बात ने। हाँ, या भी ठीक कह सै। फिर इब तो अड़े लागी रहेगी कि चल लेगी? ये थोड़ी दूर का और है, यो पाड़ देंगे। घरां के करांगे? घरां बहू और छोरा सै। भाई देख, मन्ने तो लाग रही है प्यास। पाणी ले रही है? हाँ, ओड़ै नीम तळै धरया, मटका भरया। चल, ठीक सै, तो मैं पाणी पी ल्यूँ, तू पढ़ ले इतणे। ठीक सै, फेर मैं भी पी ल्यूँगी, 2 मिनट मेरे गेल लागे पड़वा दे, झोटा ला लेंगे। आ जा तो ले, पी के ने फेर लाग जांगे। चाले हम माणस है, माड़ा घाम लाग गया नी, अर तेरा मुंह लाल होया नी। आऊँ सूं, मन्नै तो आदत पड़ रही सै खेत में काम करण की। ले, 1 मिनट में सरसम ताईं गया सै, इतनी बार में घाम लाग गया, प्यास लाग गई। जनक बेटा, के बात सै, तू जावै भी वारी सै दुकान पे, तावळा ही आ जा सै। ए माँ, इतना काम ना रह रह्या इब दुकान पे। क्यों बेटा? ए माँ, लावणी का सीजन आ रह्या है, तो आवें ही कोनी ग्राहक, तो के फायदा खोलने का इतना जल्दी? मंदा तेज तो होया ही करै मेरा लाल, कदे घणे ग्राहक आ जा, कदे थोड़े आ जा, काम तो चालता ही रहेगा। बेटा, जब तन्नै बेरा सै लामणी का सीजन चाल रह्या सै, तेरे धोरै टाइम भी सै, तो अपणे भी वे 2 किल्ले आ रहे हैं भाई, उननै भी कटवा ले। बाबू, वे तो मन्नै कर राखी है बात, दोनों किल्लां की, मजदूर काटेंगे वे। कद काट? हाँ बेटा। के बातचीत चाल रही है? कुछ ना रिश्तेदार, वो लावणी की बात चाल रही है, लेकिन वहाँ के 2 किल्ले खड़े हैं ना। ओहो जनक, मेरे ताईं कह देता, ईब लग तो गेहूं कढ़ कुढ़ कर भीतर पड़ लेते। मेरे ताईं तो कहण की ढील सै बस। घणे माणस हांडैं हैं मेरे गैल गैल। एक फोन मारूंगा, 10 मजदूर भाजे आवैंगे। बेटा, थारे तै तो न्यूए ना कही, अक और काम घणे हैं, उन तै फुर्सत ना मिलदी। रिश्तेदार, मन्नै कर राखी है बात, सांझ तड़कै में लागण आळे हैं अपणे। आ गए जी आप? हाँ, आ गया। बेटा, जा कित रह्या था? मैं तो बाबू एक प्रॉपर्टी का काम अटक रह्या था, वो करवाण चल्या गया। अचानक फोन आ गया उसका, अर मेरे बिना वो काम होवै ना था। न्यू सै मेरा पटवारी जाणकार था, तो मन्नै जाते करवा दिया वो। न्यू है बाबू, 1.5-2 लाख रुपया अपणे बण जाएंगे इसमें। अच्छा, या तो ठीक सै भाई। और के, खर्चा किमे लागै कोनी, अर जाण पिछाण न्यू है आखर काम, थारी बड्डे लोगां गेल्यां जाण पिछाण सै, बढ़िया काम सै यो तो। माँ, इनके बड़े बड़े लोगां तै लिंक है, न्यू बण जाए काम चुटकियां में। सही बात तो सै बेटी, अर मैं तो न्यू कहूँ, जनक भी बढ़िया काम करै सै, अर यो बटेऊ भी बढ़िया काम करै है, सुथरा काम चालण लाग रह्या है, किसे की रह रह नै कह कह। जी, आपने सवेरे तै कुछ भी ना खाया है, चाल के किमे खा लो। हाँ, बणा राख्या है के? हाँ, हाँ जी, रोटी सब्जी बणा राखी है। न्यू करो, थोड़ा मीठा सीठा भी बणा दो साथ में, हलवा हुलवा खाण का जी कर रह्या आज। हाँ, हाँ, क्यों नहीं, बणा दे बेटी, थोड़े से बादाम बुदाम गेर के ना, अर हलवा बणा दे अपणा। ठीक है। जाओ बेटा, खा लो रोटी। अर न्यू है जनक, इस तरह कोई काम अटक रह्या हो तो बता दिया यार मेरे तै, क्यों तंग होया करो, मैं के काम आऊंगा। ठीक सै रिश्तेदार, बता देंगे। ये तो लामणी आळी ए थी, बस वा होगी। हाँ, हो गया वो तो काम। अरे यार, मेरी रुमाली कित धर राखी है? चार पांच रुमाली ल्याके धर राखी है मन्नै, बेरा ना कित गेर दे है। आज कित जाओगे आप? ओहो, आदमी कित जावैगा जब रुमाली बूझेगा के? न्यू नहीं राख सकै के गोज में? ओहो, घर में रुमाली का के काम? ल्यो भाई, कर ल्यो बात। अरे रुमाली का तो वो ए काम बाहर हो है, वो ए घर में हो सै। इतना फैशन तो आप ही करो हो, म्हारे बस की तो कोन्या घर में भी रुमाली लेके डोलना। भाई, म्हारे बस का कोनी थारे ढाळ रहणा। हम तो बढ़िया काम करां हां अर बढ़िया ढाळ रहां हां। गंवारां के ढाळ मैं तो ना रह सकता। थारा कहण का के मतलब है, हम गंवारां के ढाळ रहां हां? इसमें कहण की के बात सै, रहो ए हो थम तो। इसनै गंवारां के ढाळ रहणा ना कहवै, इसनै देसी रहणा कहवै है। हम अपणे देसी रहां हां, फालतू की चोचले म्हारे पे ना होवै। ज्ञान कोनी तो न्यू रहोगे, चोचले बताओगे। चोचले करण के पैसे लागैं हैं। इब तू घणी बकवास तो करै ना, मेरी रुमाली टोह के दे, कित धरी है। ठीक सै, देऊँ हूँ। के करण लाग रहे हो आप सवेरे सवेरे? अरे यो वाईफाई लगवाया है, नेट की जरूरत पड़ती रहे है, तो मखा लगा दे भाई। यो काम तो सही कर लिया आपने। और के, आधी बर चालै है, आधी बर ना चालै। अच्छा, मैं न्यू पूछूं थी। हाँ। किरसन जी किमे ज्यादा हवाबाजी नहीं करण लाग रहे हैं? के बात होगी? के बात के, काल भी नू कहण लाग रहे थे, 1.5-2 लाख रुपया नू बण ज्या है, नू बण ज्या है। जे इतने पैसे हैं इनके धोरै, तो फिर आड़ै क्यों रहण लाग रहे हैं? अरे, ऐसा कुछ कोनी, न्यू था उड़ै इनका कोई कोनी, माँ बाबू गुजरे पाछे अकेलापन महसूस होता होगा, तो माँ बाबू ने कह दी उरै आ जाओ, तो उरै आगे जाए म्हारी। वो तो ठीक सै, पर मन्ने ना लागदा ये कोई काम करते होंगे। अरे आपां ने के दिक्कत सै, काम करो चाहे ना करो, माँ बाबू ने बुला लिए तो रह लेंगे अड़े। फिर भी जी, आदमी ने कोई ना कोई काम तो जरूर करना चाहिए। ठाली बैठी ते कदे किसे का भला होया है? अरे लाग रहा काम करण, और के करेगा? इब देख ले, 2 लाख रुपये कमा लिया चपदे ही, और उसने साल में एक दो पार्टी मिलती रहे हैं। काम करणी आदमी जी नू बोर ना मारे, जिस ढाल वो मारी जा है। आपां ने के लेणा है, लाग रहा है काम करण, उसकी मर्जी है जो करेगा वो। तू नू बता, रोटी बना ली के? हाँ, बना रखी है। ठीक सै, तो ले चाय पी के फिर सब्जी सुब्जी बना ले, खा के जाऊंगा खेत में, देख के आऊंगा लागे है कि ना लागे गेहूं आगे। ठीक है, देख आइयो। और एक थर्मोस चाय का भर दिए, जब पावांगे तो चाय भी प्या आऊंगा उन्हें। ठीक। डटा ही कोनी, एकली पै तो बंधा भी कोनी या। इसने भी बांधण खातिर दो आदमी चाहिए। न्यू कहूँ सूं। हाँ। खेत में मजदूर लागे कि नहीं? लागे, ला दिए उसने जनक ने। चोखा, यो काम तो ठीक हो गया। आंधी रड़वे तै पहले नाज घरां पड़ जाए तो। हाँ। एक काम और करिए स्याणा। एक काम तो इसे बळ के सै, जणु आगे के मैं करवावे कोन्या। दिन में 100 काम बता दे तू। फिर काम तो थमने बताऊं, और किसने बताऊं? क्यों, घर में आदमी कम सै? अरे बेटा रहा, बटेऊ रहा, उनने बता दिया कर। ओहो स्याणा, मैं थमने बता द्यूं सूं, और थम उनने बता द्यो। थारी वे ज्यादा सुन ले सै, मेरी सिफारिश कम हो जाए। गीत मत बनावे, बता के काम करना सै। बेरा सै थमने, या झोटड़ी काल ब्याह ने, जब इसने तो दियो बेच, अड़बाद करे घणी। 2 सेर डोके दिया करदी, वा बेची। दूध आली मुश्किल हो रही सै इब। 4 किलो दूध हो ना, जब काम चाले सै। देख स्याणी, भैंस तो ले आऊंगा, पर इने नहीं बेचूंगा। खरणे की सै, ई की माँ तने बेरा 14 लोटे दूध दिया करती। यो खरना कुआं न कुआं मन्ने उथाले पावेगा, घाल के सिंगिया में दड़ मारेगी। ना, ना, एक बे ब्याए पाछे डांगर अपने आप राणी रस्या आ जा सै। तो स्याणा, इसके 4-5 महीने पड़े ब्याण के, इतने दूध चाहिए, कितना दूध आवे सै? कुणबा बड्डा अर खर्चा घणा। एक भैंसड़ी और लिया कोई हलवी ठाडी। भैंस तो मैं ले आऊंगा, पर न्यू बता, दोवां का कर ल्योगे? क्यों, कर क्यों ल्यांगे? मैं रही, मधु रही, पूनम रही, तीन तीन लुगाई होया पाछे काम ना बने। चल ठीक सै, तो फिर मैं न्यू करूंगा, इब ये गेहूं उठ जा सै, उठे पाछे एक ले आऊंगा बढ़िया सी भैंस देख के। आपे होया जागा काम तो। अर टाबरियां ने दूध देना खाना चाहिए, लुक्खा कद लग खावेंगे? चल ठीक सै, ते ये 2 दिन लाऊंगे मजदूर काटण में, कढ़वा बाद में लेंगे, मैं तड़के जाके कोई भैंस देख के ले आऊं सूं। हाँ, या हुई ना बात, मन्ने सोचा किते भैंस गोजी में ले रहा है। ना, ना, तड़के चल्या जाऊंगा, ले आऊंगा। ठीक सै, इब खाओगा ना बिना दही की रोटी, जब बेरा पड़ जाएगा अक दीना कितना जरूरी सै घरां। खा लेंगे, बिना दही की खा लेंगे। ये लाल मुंह बिना दही ना हो रहा। आजा। चल। हाँ भाई शेरू, खा ली रोटी पाणी तने? आगी? ना शेरू गेल ना बतलाओ, ए मजदूरियां के रुपये सही दिया। हाँ भाई, उनके भी पहुँचाने सै। और फिर वार सके। के बात होगी बाबू? बेटा, तू आ गया तो और बढ़िया हो गया। ले, ये मजदूरां के पैसे हैं, दे दिए उनने। मैं दे देता बाबू, मेरे धोरे ते हैं। ना। कोई बात ना बेटा, ये भी तो तेरे ही सै। चलो ठीक सै, मैं परली कानी जाऊँ हूँ। हाँ। तो देता चल्या जाऊंगा, हैं? एक बात सै, थम भी कामचोर होंदे जाओ हो। इस बटेऊ ने क्यों लजाओ सो? इसने ना और 100 काम सै, अपना काम जाणदा होगा। ये थारले पीछे की और जिम्मेदारी छोड़ दी। ओहो माँ जी, किसी बात करो हो? घर की जिम्मेवारी मैं नहीं लेऊंगा तो कौन लेगा, बता? बेटा, खामखा तेरा और काम खुंडेगा। मन्ने तो भी किते जाण की तैयारी में लागो हो। थम जा आओ किते जाके अंधेड़े, ये पीसे दे दे, तेरे बाबू दे आओ। हाँ ठीक है बेटा, ले मैं दे आऊंगा। ना ना बाबू, मैं परले कानी तो जाऊंगा, देता लेकर जाऊंगा। और फिर मेरे ताई बता देते तो हमने पैसे देने की क्या जरूरत थी, मैं मेरे धोरे दे देता। बेटा, के तेरे म्हारे अलग अलग सै, हैं? हाँ, या जो बात। कुछ सै थारा ही ते सै, तेरा जनक का। हाँ, या तो सही है बाबू, अलग अलग थोड़े है अपना इस घर में। बेटा, जनक का बराबर में खड़ा है ना, म्हारा इसे में शांति सै। हम न्यू चाहवां सां कि म्हारा एक नहीं दो बेटे हैं। माँ जी, जब ताई मैं रहूँ, इतना बेफिक्र रहो, थमने कोई चिंता करने की जरूरत कोन्या। ठीक सै, जा आओ। ठीक सै। बेटा, दिया जा। हाँ, मैं दे दूंगा बाबू, चिंता ना करियो। दाऊ हिसाब करके दे आओ। देख, इतना समझदार बटेऊ, आपका काम छोड़ के अर पीसे देण गया है। एक बार थारा गाम में लिकड़ण नै जी कोनी करे। अरे बावली, बड्डा शरीर हो रहा सै, तू मन्ने शुरू तै जाणे सै, मेरे तै धूप ना उठती। जमींदारां का बालक सै, किते अफसरां का कोनी। मेरे तै ना तो कदे माँ ने काम कराया, ना बाबू ने कराया, अर दादा मेर घणी लिया करता, वो लिकड़ने ना दिया करता मन्ने। वे माँ बाबू थे, अर मैं ब्याही आ री सूं, मैं थारा बराबर काम करूं, पर तम क्यों नहीं करते? बस तू आए पाछे तन्ने संभाल लिया, मन्ने जरूरत ना पड़ी। रहण दे, रहण दे, मक्खन ना लगावे, मेरे गेल खेत में चाल। हाँ। न्यू कर, खेत में तो तू चली जाइए, मैं के नाटू सूं, चाय प्या जा मन्ने एक कप। वा लाइन बदलनी सै, वो किला खाली हो रहा सरसम आला, उसमें पानी लगा के किमे बोआ बाई करांगे। तेरा तो वो काम हो गया, साजी काम ना करेगा तो घाम में तो मर रहेगा। चल। मैं थमने देख देख काम करे जाऊं, उड़े बैठ जाइयो से। पहले चाय बना लेऊं। बना ले। चाय पी के चाल पड़ोगे ना? हाँ, चाल पड़ूंगा। पक्की बात है? पक्की। अर जै आँख लाग जा तो ठाइए मत। रहण दे, रहण दे। आहा। जल्दी जल्दी कर लो, 2 किल्ला का ठेका और ले रख्या है, फिर उड़े चालांगे। हाँ तो जल्दी जल्दी काट ले भाई। ओहो, ये सारे लेबर तो भाई लाग रहे हैं खेत में, और आज मेरे ख्याल तै सांझ तक निपटाए देंगे इनने। जनक भी ना दिख रहा कड़े है। न्यू करूँ हूँ, इनका हिसाब कर दूँ हूँ मेरे लिए तरीके तै। हाँ भाई, कौन सा थारा ठेकेदार है? हाँ बाबूजी, मैं हूँ। तू ही है? हाँ। यार, तू अड़े बैठ्या देखण लाग रहा, या लामणी करण लाग रहे हैं के? ये सारे लकालवे छोड़ रखे हैं, हरे गेहूं कटवा दिए यार। तो बाबूजी, अब जी आधा आधा क्या तरह काटेंगे, नू बताओ, थोड़े बहुत तो हरे रहेंगे तो कटवाएंगे। अरे तो फेर आ जाते, फेर काट देते बचे होड़े। क्या हिसाब किताब कर रखा था हमने किल्ले का? वो तो जी जनक बाबूजी से बात हो रखी है, 8000 रुपये किल्ला में। अरे क्यां का जनक बाबूजी? जनक तो दुकानदारी करा है अपने, उसने क्यां का ना बेरा। मैं हूँ बाबूजी। पर लियोड़ ने 4-4 हजार में देश बिना किल्ले काटण लाग रहे हैं। तू डबल मार्जिन ले के किमे न्यारी लावणी करवावे है? ना बाबूजी, 4000 का तो किते भी रेट कोनी, पहला आला जमाना कोनी इब, इब तो 8000 का रेट चाल रहा है। ये तो थारे मन मर्जी के रेट्स हैं, हमने अपना आप कर रखे हैं, इतने रेट किते भी कोनी। न्यू तड़के 10 भी मांग लोगे थम। अर मैं तो फिर भी थारे बारे में इतना सोच रहा हूँ, 4000 की बजाय 5000 किल्ले के हिसाब से दे दूंगा। अरे बाबूजी, किसी बात कर रहे हो? मेरी तो जनक बाबूजी से बात हो रखी है। अरे के जनक जनक है? कौन सा जनक है? तने बेरा मैं कौन हूँ? मैं बटेऊ हूँ उनका। मेरा आगे वे ना बोले, अर तू ठेकेदार होके इतनी जबान चलावण लाग रहा है। मैं उस ताईं जै कम देण की कह दूंगा, जबकि इसने कहोगा, 5000 के हिसाब तै पकड़ ले चुपचाप, अर जिक्रा ना होना चाहिए इस बात का किते, ठीक सै? बाबूजी, नू मत करो, गरीब आदमी बाबूजी, देखो कितनी लेबर लगा रखी है, पड़ता ना खाओ इतने में तो। अरे सब पड़ता खाओगा, थारी तो आदत सै। ले, ना तो भगा दूंगा बीच में। अर सांझ ताईं यो कंप्लीट हो जाना चाहिए। ठीक सै बाबूजी। और किसे ताईं के मना कहनी कितने रुपये दिए हैं, कह दिए म्हारा हिसाब कर दिया बाबूजी ने, बस इतनी ये कहनी है तने। ठीक है बाबूजी। आए जीजी। किशन जी ना दिखे, कित गए? भाभी, आज तो एड़े ही है, कित ना गए। ना उरे तो कोनी मैं देख आई, मैं तो चाह तै आई थी, मैं रोटी खा लेंगे। फिर भाभी गए होंगे किते काम तै, उनने के एक काम थोड़ी रहवे है, 70 काम रहवे है दिन में। अच्छा तो जीजी नू बता, काम के करे हैं वे? अभी तो बताई भाभी, उनने के एक काम थोड़ी है, 70 काम रहवे है उनने। तो जीजी 70 कामां में तै एक आधा तो बता दे के करे हैं। भाभी, उनका मेन काम तो यो ही है प्रॉपर्टी वाला, तगड़ी पार्टी रहवे है, वे तो इनमें ही कमा ले हैं। अच्छा, ठीक सै तो आ जा तो तू खा ले रोटी। ठीक सै भाभी, चलो मैं ये कपड़ा धर के आऊँ। ठीक सै, तगाजे तै आ जाइए। हाँ, ठीक सै। हाँ बेटी, गए थे, तावले आगे, डट के आंदे। डट के के करां थे माँ उड़े? घर में थोड़ी ही धूल माटी चढ़ रही थी, मन्ने मजदूर बुला के वो साफ सफाई करवाए दी। अर वे तो न्यू बोले कि बाबूजी कित रहण लाग गए, दिखो ही कोनी आजकल तो। डटो, दो एक दिन तो आ रहे हो। मखा भाई मेरा डटण का टेम कोन्या, मैं अड़े डट जाऊंगा तो मेरी सुसराड़ में कौन संभालेगा, हमने कौन संभालेगा? एक बात बता बेटा, आड़े के हम किते भाज के जां थे, आड़े पावें, गया गवाया रुक जाए दो चार दिन गाम में भी। बाबू, सच्ची बात बताऊं, मेरा उड़े जी ना लागे। इब जब तै मैं थारे धोरै रहण लाग गया हूँ, मन्ने थारी बहुत चिंता रहवै है। खैर बेटा, चिंता तो हो ही जा। हाँ, तो मेरी जिम्मेवारी है बाबू। बाबू। हाँ बेटा। ये ले रुपये। क्यां के भाई? वो गेहूं तूड़ी बेच दिए ना सारे मन्ने। अरे किमे खाण जोगे राखे अक सारे दे दिए? बाबू, खाण आले गेहूं राख राखे हैं मन्ने, वे भी बिना खाद के, कुआली टुकड़ी बो राखे हैं। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा, बिना खाद आले गेहूं खाण खातर राख दिए। बेटा, साल भर ताईं सध तै जागी ना। हाँ, एक भैंस और ल्यावांगे बेटा, अपना ब्योंत देख लिए गेहूं का। 1 किल्ला का गेहूं राख रखा है माँ, आराम ते काम चाल जागो। ना ना भाई जनक, 1 किल्ले गेहूं में किस तरह सरेगा? इब माँ जी भैंस ल्यावण की भी कहवै है, तो भैंस खातर भी तो फालतू गेहूं चाहिए होंगे। अर मेरा एक दोस्त सै, वो देसी गेहूं की खेती करे है, ऑर्गेनिक, तो बढ़िया गेहूं सै, ना खाद गेरे, ना स्प्रे करे। हाँ, न्यू सै भाव थोड़ा महंगा है उसका, पर उसकी तो एडवांस बुकिंग आई रहवै है, जब टेम तो बता देंगे तो आपां ले आवांगे उस धोरै। ओहो रिश्तेदार, यो तो शहर आळां खातर है ऑर्गेनिक, ना यो एक कुल्डी का खाद सै जो हमने गेर रखा। फिर भी ठीक सै बेटा, अगर जरूरत होगी तो तन्ने बता देंगे, ले आइए, हैं? अर बेटा जनक, तू न्यू करी ना, अपने हाथ गोचरी धर दे। बेटा, मेरा इसा ए बूढ़ा दिमाग सै, फिर धर के भूल जाऊंगा किते। ले, धर दे, तू धर दे। ठीक सै बाबू। हाँ। माँ, मैं भी थक रही सूं, आराम कर ल्यूं जाके। ठीक सै बेटी। किमे सफर था अर किमे तू काम करके आई, उड़ै बर्तन भांडे मांज के आई होगी, कर ले आराम। बेटा, तू भी कर ले आराम। हाँ बाबू। इसने कड़ै आराम सै, किरा के काम लिकड़या होगा, फिर यो जांदा रहेगा। जब इब घरां सै इतने तक कर लेगा। हाँ ले, इसने बहुत काम सै, जिम्मेदारी बहुत ठा रह्या सै। देख ले, अपणे घरां 1 मिनट भी ना रह्या, अपणी इतनी सोच करे सै, अपणे में तो जी भी ना लगे। जित आदमी रहण लग जाए, उड़ै जी लागे, दूसरी जगह लागे कोन्या। इब हम चाहे कित्ते चले जां, कितनी अच्छी रिश्तेदारी में चले जां, कितनी देर रुक पावें हैं? बस न्यू लागदा ही कोनी अक अपणी छोरी ब्याह रखी सै इसके। न्यू जमा इसा हो रह्या है, अपणा ही सै जणू। ठीक सै, तैं भी कर ले आराम, ना मन्ने भी न्यू कहेगा तू लागी जबाड़ा मारने। ठीक सै ते। किते जाण की सलाह है? ना, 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 किते नहीं जाता, थोड़ी देर लोटांगे दोफारी दोफारी। ओहो हो हो। लोटण तै न्यारा भी काम कर लिया कर किमे। के करवाओगी और मेरे धोरै तू? किशन जी, आप? कुछ काम था के? वो मैं चाह की कहण आया था, चाह की तलब सी लाग रही थी मन्ने। ठीक है, आप बैठो, मैं बनाऊँ। हाँ, बना ले। ये मेरे कमरे में के करे थे? जी, मन्ने एक बात करनी थी आप तै। हाँ, बोल, के बात करनी है? वो, मन्ने किशन जी किमे ठीक ना लागते। के मतलब? दिन में वे अपणे कमरे में तै लिकड़े थे और घबरा रहे थे। ओहो, तेरे भी एक आदमी के बारे में किमे सोच बढ़ जाए ना, तो निकले कोनी तेरे दिमाग में दवा। जी, मैं सही कह रही हूँ। जब मन्ने वे देखे ना और मैं उनते बोली, तो वे एकदम धोळे हो गए। अरे, ऊँ शर्मा गया होगा रिश्तेदार। ओहो, आप भी आच्छी बात करो हो। दाऊ ढाळ घबरा रहे थे वे। और शर्माण ने कौन सा वे पहली बार मेरे ते मिले हैं? इसे घर में मैं रहूं और इसे घर में वे रहवें हैं। मेरा तो किमे समझ में ना आ रहा, तू के कह रही है? जी, आप एक बात बताओ, अपणे कमरे में उनका जाण का के मतलब बणे है? जब उन्हें कुछ चाहिए भी था तो आवाज मार देते, मैं उरे ही थी, दूर थोड़ी जा रही थी किते। अरे, चले गया तो के ठा लेगा तेरे कमरे में ते? बात ठाण की कोनी, बात या है, इस घर में वे भी रहवें हैं और मैं भी रहूं। मैं तो उनके कमरे में आज तक बिना पूछे ना गई हूँ, तो उनका के तुक बणे है? कमरे में 70 ढाल की चीज धरी हो, न्यू थोड़ी मुंह उठा के जाया जा किसे के कमरे में। तू छोड़ इब इन बातां ने, घणी टेंशन ना लिया कर। थोड़ी सी मेथी बोई थी या, कढ़ी कढ़ी में गेर ले, सारी पाक गई। आज और गेर लिया थोड़ी सी कढ़ी में, फिर इसके फल ही आ जाएंगे। माँ। हाँ बेटी। तू आड़े बैठी है, मैं तन्ने सारे घर में टोह आई। के बात बेटा? बात तो माँ इसी है, मन्ने बतांदी आणी भी शर्म आवे सै, कुकर बताऊं? किमे अच्छी बात सै के? ना ना, इसी कोई बात कोनी। तो बेटी, के बात सै फिर? मैं मेरे कमरे में जाऊं थी अर कृष्ण जी मेरे कमरे में तै लिकड़े थे अर मन्ने देखते ए एकदम चौंक गए। ए बेटी, शर्मा गया होगा तेरे ते। माँ, शर्माण ने थम भी तेरे बेटे आली बात करो हो, मैं के उसते पहली बार मिली हूँ? फिर भी बेटी, आमी स्यामी होया पाछे शर्म आ ए जाया करे। अर फिर बटेऊ रह गया। माँ, शर्म कोनी थी, उनके चेहरे पे घबराहट थी बहुत ज्यादा। बेटी, के कहना चाहवे है? मेरे तो समझ में ना आंदी। माँ, तू ये बता ने, मेरे कमरे में जाण का उनका के मतलब बने है? के काम होगा उनने उड़े? ए कोई लत्ता छिंदरा देखण ने बड़या होगा, और के काम था तेरे कमरे में बेटी? तू भी माँ समझे ए कोनी। के समझूं बेटी, मन्ने तो बटेऊ में अर जनक में कोई फर्क ना लागे, मन्ने तो दोनों मेरे बेटे लागे हैं। अर कदे इसी उसी कदे कोई कमी देखी ए कोनी नी। ठीक सै माँ। तोड़ ले मेथी। वह दो पेडे सोंगरी के हैं, वो और तोड़ लिए, कढ़ी में गेरांगे। ठीक। वो बहम हो गया होगा तेरा किमे चीज टोहण बड़या होगा, बटेऊ सै। इब अपना घर का उसने के बेरा, के रखे धरगे, भूल गया होगा। टोंदा होगा, वा छोरी बेरा कोन कित गई, दे दे टोह के। 24 घंटे फोन में बड़या रहे। अरे के बड़या रहूं था फोन में, तो मैं टाइम देखूं था। टेम खराब सै आजकल। के बात होगी? ना किमे ना, मैं न्यू कहूं थी, अपना भी बहू बहम सा ए करे जा। के बहम कर लिया बहू ने? एक बात बताओ ना स्याणा, अपना बटेऊ ने रहंदे कितने दिन हो गए, कदे कोई फर्क देख्या? ना, के बात होगी फिर? बेरा ना, वा बहू न्यू बोली, अक मेरे कमरे में बड़या था अर मैं आ गई एकदम, घबरा सा गया एकदम। ओहो, क्यों घबरावेगा? अरे चोर वो ना, कोई गैर आदमी वो ना, क्यां ताईं घबरावेगा वो? यार, वाए बात तो मैं कहूँ थी बहू ने, अक चोर कोनी वो, अपने घर का ही सै। किमे लत्ता छिंदरा देखण गया होगा, अर एकदम वो आ गई, ज्यां तै शर्मा गया होगा। पर ना, वा न्यू बोली, बेरा ना, तू भी समझे ए कोनी नी। बावली सै या बोड़िया भी। न्यू बता, कई बार हो नी जा कि एक लिकड़ता और एक बड़ता हो, एकदम गेट के स्यामी हो जा, दोनों न्यू होवेंगे। बे धोखा लाग गया बहू के। न्यू तो मैं कहूँ थी स्याणा, अक चाणचक आ गई होगी तू आगे उसके। अरे क्यों खामखा न्यू कह, अरे जितनी बात ने कुरेदे उतनी बढ़े। अरे या तो किमे बात ना, गेर माटी पे। सही कहवे है, किमे बात ना। पर बेरा नी, मेरे भी जिंदगी उचाटी सी हो रही सै। खामखा हो रही तेरे तो उचाटी। स्याणा, बिगाना बालक राखणा ना, सांप खिलाणा हो सै। कई बार ना गलती हो ना, तो भी गलती लिकड़्या करे। या ए ते औरत में अर मर्द में फर्क हो सै। तू इब भी उन्हें बेगाना कहे सै। अरे जब तै न्यू कहे थे कि भाई बेटी दे के बेटा ले लिया तो बेगाना कित हो गया? म्हारे मन की सोच अर दूसरे की सोच के एक सी सै? घर अपने तै चाल्या रे, दूसरे तै ना चालता, समझ गई? मैं तो किमे ना सोचूं। चल छोड़, चाय पी ली के, देगी के मधु चाय? बेरा ना, चाय तो आज ले आई कोनी ना, तो वा छोरी भी दे जाया करती, पापा ले चाय। अच्छा, जाए तो टाइम देखा था कि भी चाय का टाइम हो। हाँ, न्यू देखूं था, मैं कहा टाइम घणा ए हो गया, चाय आई कोनी। मैं कहूँ सूं पूनम ने चाय बना के दे देगी। दे। अक मैं ले आऊँ? अपनी भी ले आइए, दोनों बैठ के पीवांगे। अच्छा, ठीक सै फिर तो। ले आऊँ सूं बना के, थारी खातर तो ले आऊँ मैं भी। अरे सुणै के? हाँ। ले वे पीसे ल्या के दे। कौन से पैसे? अरे वे गेहूं आले ल्या के टेके थे अलमारी में। मेरे ते के दिए थे आपने? ठीक सै, मैं आप ले लूंगा। सुनो। मन्ने इसा लगे है, उस दिन किशन जी आए थे ना कमरे में, बताऊं थी। हाँ। कते वे इन्हीं खातर तो नहीं आए थे? बावली सै के, के चली जाए तेरे दिमाग में 24 घंटा ये? सही कहूँ जी, आप ए सोचो ना, वे अपने कमरे में क्यों आवें थे? उसने के जरूरत सै पीसे की? उन धोरै तो घणे पीसे हैं, उनकी तो एक डील में लाख 2 लाख रुपये बन जा हैं। आप पागल हो लिए, हाथी के दांत खाण के कुछ होया करे अर दिखाण के कुछ। नू बताओ मन्ने, उस दिन जब आप ये रुपये लेके आए थे, तो कृष्ण जी ने देखे थे के? देख्या के, उनके आगे की बात सै। मैं बाबू तै दे था ये पीसे, बाबू नै बोला, तू धर ले, मेरा बूढ़ा दिमाग हो लिया, बेरा ना कित भूल जाऊंगा। आप मानो या मत मानो, पर मेरा पक्का यकीन हो गया, कृष्ण जी अपने कमरे में हेरा फेरी करण खातर आए थे। जबे तो मन्ने देखते ही घबरा गए थे वे। मधु, मन्ने तेरे ते कई बार कह ली, अपना ये फालतू दिमाग मन्ना दौड़ाया कर, अपने काम ते काम रख्या कर तू। हरामधारी के न्योंदा घाल गया ना, उसका छोरा का ब्याह सै। हाँ, हो आऊंगा। यूं माड़ा माड़ा क्यों बोल रहा है? जाना तो पड़ेगा। अरे, जाएंगे तो सही है। माँ बाबू, मैं बाजार में जाऊँ, किमे सामान लेणा हो थारा बता द्यो। भाई, मन्ने तो किमे मंगाणा कोनी, तेरे बाबू ने पूछ ले। ना बेटा, के लेके आणा सै? जनक, मैं न्यू कहूँ था बेटा, वो तेरा काका बतावै था एक भैंस। देख आओ फिर। बेटा, मैं न्यू कहूँ था, जब मान ले मेरे पसंद आ गई, तो दूध धार देख के उन्ने ले आऊंगा, भी पैसे धरे थे तेरे धोरै, ल्या दे दे। बाबू, पीसे तो त्यार धरे हैं, दो खड़े पर धार देख लो भैंस की, कदे उरे खुट्टे पर दूध ना दे आके। ठीक कहो है जनक, दो टाइम दूध धार देख ले, कदे उरे ले आ पाछा वा छोली ना पड़न दे म्हारी। अरे सणंद की भैंस सै बेटा, तेरे काका की देखी भाली है अच्छी ढाल। और रही बात एक, भाई मैं चल्या जाऊँ, सांझ के धार देख लूंगा, और ठीक लागेगी तो तू अर मैं चाल पड़ेंगे, सांझ ने खोल ले आऊंगे। ठीक सै बाबू, इब तो मैं जा आऊँ बाजार में, शाम ने चाल पड़ांगे। ठीक सै बेटा, होया। घरां ले आ पाछा कर लेगा भैंस की, हमने करनी सै। तन्ने कही थी ना, अक भैंस लिया, भैंस लिया। फिर जब मैं न्यू कहूँ सूं, दो टाइम देख ले, कदे लुगाई उनका माणस कर दे भैंसा का। अरे आजकल हर एक घर में लुगाई ये करे सै, कड़े माणस भैंसा की करे हैं। हाँ, सारे थारे बरगे सै। हाँ, देख आऊँ मैं एक बे, हैं? देख आओ। सरकै तो इस तरह जणू इब्बे लेके जागा मन्ने गेल्ले। सुण सैनी, सामान पैक कर लिया अपना, थोड़े दिन गाम में चाल के आवांगे अपने। क्यों, अब आपके के जी में आ गई? पहले तो आप नू कहा करता आपका उड़े जी ना लागे। अरे जी ना लागे तो इसका मतलब वो गाम ने छोड़ द्यां के? गाम में तो उड़े भी जाना पड़ेगा, भाई बंधु तो उड़े भी हैं अपने। वा बात तो आपकी ठीक सै, पर आप तो काम खातर घर ते बाहर निकल जाओगे, मैं एकली घरां पड़ी रहूंगी, मेरा जी क्यूकर लागेगा? अरे तू उड़े आराम तै रहिए, तेरे धोरै कोई काम थोड़े करवावै है, मैं कोई लावणी थोड़े करवाऊँ उड़े ले जाके तने। काकी ताई तै बतला लिए, तेरा टाइम पास हो जाएगा। फेर भी स्याणा, उड़े घर घर आण ते अच्छी थोड़ी लागूंगी, एड़े तो फेर भी माँ अर भाभी गैल टेम निकल जाए है। ओहो, जब मन्ने कह दी थोड़े दिन चाल के आणा है, तेरा टेम ले काटने की लाग रही है। ठीक सै, तो ना मानो तो चालो फेर। ठीक सै, तो अपना सामान पैक कर ले तावले। ठीक सै, करूँ। बेटा जनक, भैंस तो मैं देख आया, बहुत बढ़िया भैंस है और पैस्यां में भी सूत आ रही सै। तू एक काम करे, वे पैसे ठा ल्या, चल दोनों बाबू बेटा चालांगे अर वो भैंस ने खोल ल्यावां। हाँ। ठीक सै तो बाबू, फिर वो गाड़ी आला कने फोन कर दूँ, गाड़ी ले चाल पड़ां फिर आपां। हाँ, ले चल। जब पसंद आ गई तो मेरे पसंद आ जाएगी, जब बढ़िया है तो। ना बेटा, बढ़िया सै अर पैस्यां में भी सूत सै। दूध दाध कितना सै? दूध इब तोळे 13 लोटे तैयार सै। अच्छा। हाँ। ले फिर ठीक सै, ल्याऊँ पीसे ठा के, चलना फिर। हाँ, लिया, ठा ल्या पैसे। लेणी है, लेणी सैनी। और खूब बात करांगे और बध जाएगा दूध तो। हाँ। ताजा ब्याएड़ी सै। उनके गोर ना होती भैंस की। ठीक सै, खेचला तो हम आपे कर लेंगे। हाँ। तीन जणी होगी। और फिर हरया भरया की भी कमी कोनी अपने। ना, सब ठीक सै। बाबू, माँ। हाँ बेटा। हम 5-7 दिन गाम में जाके आवां हैं। के बात बेटा? ए माँ, म्हारे उसमें घरां में शादी है, तो वा अटेंड करनी ज़रूरी है। और फिर एक दो और भी काम है मेरे, वे करके आ जाऊँगा। तो बेटा न्यू चाणचक जाओ हो, पहले बताई भी कोनी, किमे तैयारी वारी कर द्या। ओहो माँ, के तैयारी करनी थी, उरे ही तो रहना है, थोड़ा दिन पाछे फेर आ जांगे। ठीक सै बेटा, भाईचारा देखणा भी जरूरी हो सै। फेर बेटी, ब्याह में जा सै, एक आधा लत्ता सिंदरा बांध देंदी, पहले बता देंदी तो। कोई बात कोनी माँ। ए माँ, आड़े आवांगे हम, फेर देख लेंगे, इब जावां, लेट हो रहे हैं। बाबू। हाँ भाई। पीसे तो ना पाए अलमारी में। कड़े गए? अरे एक बात बता, पैसे मन्ने तेरे हाथ में दिए, धरणिया तू, के तो तन्ने बेरा के बहू ने बेरा, और पैसे कित जांगे भाई? बाबू, धरणिया तो मैं ही हूँ, सुबेरी मैं लेके गया। अरे। अर इब ना पाए एक भी पीसे। ढंग ते देख ले यार जनक, उड़े पावांगे यार, हमने भी क्यों लेट करे, चल जाएंगे। ढंग ते देख के आया हूँ, रिश्तेदार है, मिले ना रे। उड़े रपिये देखण का कोई फायदा कोनी, रपिये उड़े सै ही कोनी। तो फिर कित पाओगे बेटी रपिये? रपिये तो आड़े ही हैं बाबू। आड़े कित तै थे बेटी पैसे? बाबू, किरसन जी धोरे हैं। भाभी, के बोलण लाग रही है? तेरा दिमाग तो ठीक सै? इन धोरे कित तै थे रुपये? जीजी, इन अलमारी में तै काढ़े हैं, ज्यां तै इन धोरे रुपये हैं। बाबू, जद हमने आड़े ना राखणे तो सीधे सीधे कह दो, अक चले जाओ आड़े तै। हम तो पहले भी जाण आले थे, इसे झूठे इल्जाम भी क्यों लगाओ हमारे ऊपर? रुक बेटा, बेटी, बोलण तै पहले सोच्या कर के मैं कहूँ के सूं। ए यो इस घर का जमाई सै। बेटी, तू उस दिन भी न्यू कहू थी, अक मेरे कमरा में बड़ रहा है, तो मन्ने तो तेरा ही मन में फर्क लागे है। माँ, मन्ने बेरा था, थम मेरी बात का यकीन ना करो। या वीडियो देखो, अर इब तो यकीन आ जाएगा। मेरा शक सही लिकड़्या। न्यू करूँ, वो तो मेरी बात का कोई यकीन ना करे। वीडियो बना ली इसकी। जी, आपने क्यों करा ये सब? रिश्तेदार, चोरी करण की के जरूरत थी? यो थारा ए तो घर था, पैसा की जरूरत थी तो बता देते, हम दे देते। ए बेटा, हम के तेरे ते दूर थे? अरे तन्ने किमे चाहिए थे तो म्हारे आगे कहे, बाबू, माँ, मन्ने इतने पैसे की जरूरत सै, तन्ने सांस काढण ते पहले दे। यो करण की के जरूरत पड़ी बेटा? जी, आपने तो मैं अपने ही घर क्यां की नजरां में गिरा दी। बेटा, के कमी राख दी थी? के लको के रख्या था तेरे ते? हमने तो जनक में अर तेरे में कदे फर्क ना समझ्या, पर आज तन्ने साबित कर दिया के जमाई जमाई हो सै अर बेटा बेटा हो सै। माँ, बाबू, तम सारे मन्ने माफ कर द्यो, मेरे ते बहुत बड़ी गलती होगी। पैसा देख के मेरे मन में लालच आ गया था, ज्यां तै मन्ने यो पैसे चोरण आला काम कर दिया। बेटा, क्यों करया तन्ने इसा काम? अरे न्यू बता, रिश्त्यां ते बड्डे के रपिये हो सैं, हैं? ले बेटा, ले जाइए रपिये, के तन्ने आगे म्हारी जरूरत नहीं पड़ेगी? रिश्त्यां की जरूरत कोन्या तन्ने आगे? हाँ बाबू, मेरे समझ में आ गई। मन्ने जिंदगी में कदे भी मेहनत ना करी, सारी हाण सुक्की फैं फैं मारता रहा। लेकिन आज मेरे समझ में आ गई, अक अपनी मेहनत के बिना जिंदगी कोन्या चाले। आगे तो मैं कमा के खाऊंगा, कदे भी चोरी चकारी कोन्या करूं। न्यू कर बेटा, तू ये पैसे ले जा और अपना कोई काम शुरू कर। ना बाबू, इब तो जिंदगी में जो भी कुछ शुरू करूँगा ना, अपनी मेहनत की कमाई तै ही शुरू करूँगा, या मन्ने ठान ली। फिर बेटा, मेहनत तो उरे रह के भी कर सके है। बस माँ, इब मैं थारे पे और बोझ ना बनना चाहता। इब मैं अपने घरां रहूँगा। तम हमने आशीर्वाद द्यो कि हम जिंदगी में आगे बढ़ सकां। म्हारा आशीर्वाद तो थारी गेल्या ही सै बेटा।